सभे मगहिया भाई बहिन के पुहलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। दिल्ली विधानसभा चुनाव में आम आदमी पार्टी के भारी बहुमत भेटायल। कुल 70 में 62 सीट आम आदमी पार्टी जीतलक। पूरा जोर लगौला के बाद भारतीय जनता पार्टी कुलम 8 सीट जीत पौलक। कांग्रेस के 0 हाथ लगल, ओकर एको उम्मीदवार इस चुनाव में जीत न पौलक। उन्हें जदयू, आरजेडी और लोजपा के भी एको उम्मीदवार दिल्ली से जीत न पौलक। जीत के बाद केजरीवाल कहलन, ई जीत हमर न, दिल्ली वासी के जीत है। वो दिल्ली वासी सभे के I love you भी कहलन। दिल्ली में जल्दी ये सरकार बनत। 14 फरवरी के मुख्यमंत्री के रूप में केजरीवाल अपन मंत्री सभा के साथे शपथ ले सका है। पंडित दीनदयाल उपाध्याय के मनावल गए जयंती, ई अवसर पर पटना राजेंद्र नगर पार्क में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पंडित दीनदयाल उपाध्याय के मूर्ति के अनावरण कैलन। ई अवसर पर उप मुख्यमंत्री सुशील मोदी भी उपस्थित रहलन। आप विधायक नरेश यादव के काफिला पर महरौली में कल रात कुछ अपराधी हमला कर दिलक, जेकरा से 2 आदमी के गोली लगल। अशोक के गोली लगे से मौत हो गए, दूसर का आदमी गोली लगे से घायल हो गया। सोनीपत में एगो होमगार्ड जवान के 2 गो बाइक सवार सभे रोड पर घसीट के दूर तक ले गए। कोयम्बटूर में 430 दलित हिंदू इस्लाम कबूल करतन, ऐसा खबर है। मुजफ्फरपुर सॉल्टर होम के दोषी ब्रजेश ठाकुर समेत 11 के कोर्ट आजीवन कारावास के सजाए सुनौलक है। हाउडू मोदी के तर्ज पर गुजरात में हुए केमछू ट्रंप। अमेरिकी राष्ट्रपति 24 फरवरी के अपन घरेवाली के साथे भारत आयतन। बिहार में 1 लाख शिक्षक के बहाली स्थगित कर देवल गया है। बिहार विधानसभा के सभे सीट पर अगला चुनाव में आम आदमी पार्टी चुनाव लड़ सका है। कोरोना वायरस से चीन में मौत के संख्या 1000 के पार हो गया। 40,000 से बेसी लोग कोरोना वायरस से प्रभावित था। कोरोना वायरस के चलते फोन के बिक्री पर भी असर पड़ल है। रोहतास में अगलगी से 100 दुकान जर के खाक हो गलक। 17 फरवरी से 21 फरवरी तक पटना कालिदास रंगालय में लगत 5वां राष्ट्रीय प्रयास नाट्य मेला 2020, जेकरा में अलगे अलगे राज्य के कलाकार सभे भाग लेता। ई जानकारी प्रयास के निदेशक मिथिलेश जी से भेटायल है। ब्राजील में भारी बारिश से जनजीवन एकदम से अस्त व्यस्त हो गया है। रोड पर पानी बह रहा है, रेल लाइन पर पानी जमल है, सगर नदी उफान पर है। एगो पहाड़ भरभरा के नीचे गिर पड़ल, जकरा में कितने मकान धराशायी हो गए। सीरियाई सेना तुर्की के 5 गो सैनिक के मौत के घाट उतार दिलक। बाद में सीरियाई सेना के एगो हेलीकॉप्टर पर मिसाइल दाग के ओकरा नीचे गिरा देवल गेल। बांग्लादेश से 300 रोहनिया सिंगापुर जा रहलन हल। नाव डूबे से नाव पर सवार 15 गो रोहिंग्या के मौत हो गए, ढेर अभी लापता था। इराक के राजधानी बगदाद में बमबारी के जगह पर 100 बच्छर बाद बर्फबारी हो रहा है। सिंगापुर में आयोजित करल गेल सबला बड़का एयर शो। बाकी कोरोना वायरस के चलते बेसी भीड़-भाड़ न जुट पावल। गया जिला के इमामगंज थाना के विश्रामपुर मोड़ पर कन्हैया कुमार के काफिला पर पत्थर और मोबिल फेंक के विरोध जतावल गया। शेखोपुर गांव के मंदिर से शिव जी के मूर्ति चोरी हो गया हल, जे पास के कुइया से बरामद कर लेवल गए। गया जिला में कुल 33,815 कुइया के पहचान करल गए है। और अब कुछ खेल के समाचार। तीसर का एक दिवसीय मैच में भारत के न्यूजीलैंड 5 विकेट से हरा देलक। के राहुल के 112 रन बेकार हो गए। Ross Taylor man of the series बनलक। 31 बच्छर बाद भारत के एक दिवसीय मैच में कोई क्लीन स्वीप कैलक है। गुलमार्ग में 7 मार्च से विंटर गेम खेलल जाए, ये 5 दिन चलत। और आज महिला T20 विश्व कप में भारत के मुकाबला ऑस्ट्रेलिया से होए। जहां तक मौसम के सवाल है, दिन में तो गर्मी है, बाकी रात के अभियो कनकनी है। हरियाणा और पंजाब में तो फिर से ज्यादा लौट अलग है, वहां के तापमान 3 और 4 डिग्री पहुंचल है। जाड़ा से अभी कुछ दिन आओ बच के रहते थे। और चली चली अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।